जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना। भइलू जहर नहीं चली कहर ढेर जन सट तू हट ये बाबू न होता सब छोड़। अरे आवा ना 16 के उम्र में तू भइलू जहर नहीं चली कहर ढेर जन सट तू हट ये बाबू न होता सब जेने तेने हो खाता चर्चा तोहार खर्चा के डिमांड केने बा सुना जेने तेने हो खाता चर्चा तोहार खर्चा के डिमांड केने बा सुना ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ना बा ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ना बा म्यूजिक बाय आर्या शर्मा। सटप जे जारी फूटी मार कारी का दिल होई जाई तोर घायल हमरे से पहुंच के रह। अच्छा अरे गोड बधनिया गोर दुनु गलिया में ढेर लोग भाई बाबा गो सटप जे जारी फूटी मार कारी का दिल होई जाई तोर घायल पैक पटियाला से कुछ ना बुझाला ओने जाई डिमांड जने बा पैक पटियाला से कुछ ना बुझाला ओने जाइब डिमांड जने बा ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ना बा ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ना बा आनंद प्रकाश कदी पूरा टूटे नदी कनवाली फायदा में रहे। अच्छा सुनो पैबा तू सुख मिट जाए भूख खइले बिना भर थाली आनंद प्रकाश कदी पूरा टूटे नदी कनवाली सहजो करन सावन रखी दिल के पवन लगे पूरा ब्रह्मांड में बा करन सावन रखी दिल के पवन लगे पूरा ब्रह्मांड में बा ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ने बा ए हो दिहर छोड़ पियल पियल देख रियल बरांड है ने बा अरे आवा ना जेने तेने हो खाता चर्चा तोहार खर्चा के डिमांड केने बा।